क्योंकि हम लोग बिना रोटी जला हुआ नहीं खाते हैं। तुहर मन से डर नहीं लगता है साहब, मम्मी से डर लगता है। मोर से। जस्ट because mummy एकदम very dangerous woman. Very dangerous woman. दिखत हस, मैं मइके में रहिथों त गोरा दिखथस, मोर दुख में करिया जथस का ओ। जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला गोड़ छू के प्रणाम, छोटे मन ला दुलार संगवारी हो। कैसे हो संगवारी हो आप मन हा? और स्वागत है मोर एक नया वाले ब्लॉग में। संगवारी हो, आज बनाथन हमन हा फुटू के साग। त आप मन कैसे बनाथो तेला तो मैं नहीं जानों, लेकिन आज मैं अपन तरीका से बनाने वाला हवं। और ये ना संगवारी हो, हमर तरफ ना 50 रुपया पाव मिलथे, त आधा किलो मैं हा लेके लाए हवं। और एकदम बड़े हो जाही का पूजा दी, अतेक बड़ बड़? नहीं, नहीं होवय। ये घुरे का? नहीं घुरे। ले न मैं हूँ तोड़हूँ, धरो ना। हाँ, दे। ठीक है, बैक से बना ले। तो संगवारी हो, ये देखो, हमन ह एला पूरा छील डरे हवन। ये दे, अउ अइसने टाइप से छीले हवन संगवारी हो, मतलब तोड़े हवन। ए ह पहली बार खाही, ए ह दूसरा बार खाही। मैं खाऊं, लेकिन ना, एकर टेस्ट ला ना भूल गया हूँ, बहुत छोटे रहे तब के खाऊं। कुकरी असन लागथे। कुकरी असन लगथे। अउ ते खास कि नहीं माँ? हाँ, बहुत खान दई, हमर माँ घर रही। अच्छा लगथे। मैं ने संगवारी हो एकदम बनाए तो कुकरे टाइप से लगत रहिस ना, तो मैं मन बिचक गे रहिस हे। ए तो खाबेच नहीं करिस हे। दीदी फिर आधा ला। हाँ, तो अभी बनाथन संगवारी हो, चलो। ए ले बेटी, डब्बा। ए 3 बजे उठ के 4 बजे जाहूँ एक हफ्ता, और तीसरा पाँच संगवारी हो, मैं दे पानी डाल के एला अच्छा से धो लेना हेवे, ठीक है। एला थोड़ा से उबाले बर रख देथन, काबर कि हमन ह भिगोए नहीं रहे संगवारी हो, पता नहीं रहिस हवे कि बनाथन ऐसे करके। बनाथन कि पता रहिस हे फिर। पागल, लेथन करके पता नहीं रहिस हे, कहात हूँ। का हो, चाय हो, एला धो के निचोड़ के निकाल ले हवं और मैं प्याज डाल दे हवं। और अब डालबोन एला। हाँ, ढार के ले। संगवारी हो, अब एम लहसुन डालबो। संगवारी हो, मैं हा ना वीडियो चालू करे बर भुला गे रहे हवं, लेकिन ना एमे ना मतलब एला भूंज ले हो, ऐसे थोड़ा से मतलब ब्राउन होए तक से भूंजे हव। ओकर बाद चना दाल ला डाल दे हव एमे, अउ एमे डाले हव टमाटर। अब टमाटर में डालहूँ हल्दी, मिर्ची अउ का बोलथे नमक, ये सब ला। ओकर बाद में फिर एला खो देना है। ये देखो संगवारी हो, डला गे हल्दी, मिर्ची, नमक अउ थोड़ा सा डाले हैं वो पनीर मसाला, जो कि रहिस हे घर में, थोड़ा सा डाल दे हैं। पता नहीं कैसे बनथे, का बनथे, तेला मैं नहीं जाना। ट्राई करके देखते हैं कैसे बने, काबर कि उस बार ना मैं एकदम मतलब ना मसाला वसाला डाल दे रहे हूँ तो पूरा चिकन टाइप से लगत रहिस हवय। अब ये ती बनात हेवे देवी माता हर रोटी, जेला कि मैं अभी सेकने वाला हूँ संगवारी हो। ये कोन हरे तेला आप मन चिन्हथो त कमेंट करके बताहू एक कन। नाक खोदरा हरे हा। कैसे हो? लेकिन ते गोरा दिखत हस, मैं मइके में रहिथों त ते गोरा दिखत हस, मोर दुख में करिया जथस का हो। अभी तो बखानत रहे चला। वीडियो बनाए के फिर एकदम प्यार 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 से बात करते हो। कोई प्यार व्यार से बात नहीं करूँ, बहुत दिमाग खराब करके रखथे संगवारी हो यार। कुछ भी चीज ला अगर मैं फोन करके भी बोलत हूँ कि हाँ, एला जैसे कर देबे करके, तो नहीं करे। मतलब आदमी हा जब याद दिलावत हेवे, वो भी फोन करके बोलत हे तोला कि ओला रख ले करके, तने कही तो गुस्सा नहीं आही का? तब बोल दे ना, उहिल बोलत हेवे, होशियारी मारत हे। बोल, गलती न हो रे करके मोबाइल देखत हस, बोल नहीं हो रे गलती तोर, जब फोन करे के बावजूद भी बोले होता। नहीं। जब का, नाक खोदरी कोन हे बताओ? ते हाँ, ते हाँ। नाक कोन खोदरी से? देख मोर मेहंदी एकदम रचे हे, मतलब एकर से पता चलथे कि मैं तोर संग कतनो भी झगड़ा करहूँ त ते मया करथस, है नी? है नी? तो मया तो मोरे डाल दे, एक तरफा हे। तोर में भी लगा के देख लेना ता। नहीं रचे, एक तर नहीं रचे, दिखबे नहीं करे मेहंदी दुन हाथ। लगा ले सरियत। लगाबे? मेहंदी या कोई प्यार व्यार से कुछ नहीं होए। पता है संगवारी हो, वो बॉडी के टेम्परेचर के ऊपर डिपेंड करथे। जेकर शरीर थोड़ा ज्यादा गरम रहिथे ना, ओकर में ज्यादा रचथे मेहंदी हा। तो मोर शरीर थोड़ा रहिथे गरम, तो इसलिए मोर में ज्यादा रचे है। तो एकर से कोई प्यार व्यार से कोई मतलब नहीं है ना खोदरा। तो ये देखो संगवारी हो, तब एदे सब्जी होगे, तहन मढ़ाबे भात ला। दे वो मैं खो देता हूँ। अउ नानचुन म खोवत भात खोए म, भात काला खोबो? भात ल कामे खोबो? पंजा म खोना। हाथ में ते खोबे, दे मैं खोवत हूँ, दे। डर तो नहीं है। दे। अभी एला रखबो, रखबे रे, रखबो एला तोपबो। हाँ, देन तो मैं खो देता हूँ। नहीं, मत खो, नहीं लगे मोर। हाँ, मैं सब्जी बनाते हूँ तो बीच में झुझा पारे बर मत आए कर। तोप दूँ मैं, हाँ। मैं खोहूँ तब्बे तोपबे। बहुतेच हरामी है संगवारी। पागल हस का रे ते, हाँ? ओला चूरन, आप मन ऐसे मत करू संगवारी, ओला पहले चूरन दू, ओकर बाद ही खोहू। मतलब मोर बात ला नहीं सुने यहाँ। तोप दे मैं, सुन दे। देखो संगवारी हो, हमर मन के जो हेवे, कुटू साग हा बन के हो गया। पानी नहीं डाले एमा? पानी नहीं डाला, मैं सूखा बनाए हूँ, डालथे नहीं डालथे मैं नहीं जानूँ, लेकिन इसमें सूखा बनाबे तो अच्छा लगथे। असली में ज्यादा अच्छा दिखत, मोबाइल में रेड दिखत है ना। तो एती बनाना, ऊपर करके बनाना आता। ये देख। हाँ। थोड़े संगवारी हो बन गे। ए दे दे बना है। का? बंद कर अउ भात ल मढ़ा। ते मढ़ाबे, अब मैं रोटी बनात हूँ। कुकरा पाँखी खोच लेबे पागा म तोर कौड़ी के झूर। क्योंकि हम लोग बिना रोटी जला हुआ नहीं खाते हैं। तुहर मन से डर नहीं लगता है साहब, मम्मी से डर लगता है। मोर से। जस्ट because mummy एकदम very dangerous woman. Very dangerous woman. त जर गे तेकर से नहीं फूलत हे दादा। चल रहन दे, खा लेबे, आई। ते खाबे अभी। मैं तो रोटी च नहीं खाऊं। तो ए दई। बाबू खाही। ओ दे गैस चलत हे, ओ दे, ओ दे, ओ दे, ओ दे, ओ दे। एदे मा भात मढ़ाहूँ संगवारी हो, अतनी कन मा हमन सबो झन खा डरबो, क्योंकि रोटी ले जरा रे। ए धनिया, हाय धनिया नहीं डाले हस नोनी। आई, डाल देथन धनिया ऊपर ले। चलो, अउ हाँ, आज दही हंडी हे संगवारी हो, त ए ब्लॉग ला फुल करबो का कि अलग बनाबो? नहीं, इसलिए बनाएंगे। अरे यार, ते मोबाइल ला बंद कर भला। ओ जरा रही सब दूसरा ये, तभे बंद करे ल कहा थे। तो संगवारी हो, हमन जावत हमन दही हांडी में, अउ हमन काफी लेट हो चुके हवन। ओती ओती लइका पिचका मन ला धर के निकलत हवे। टाइम रहिस हवय 6 बजे के, अउ हमन ह बहुत ज्यादा लेट कर देन, काबर कि मैं खाना बनात रहे हवं। अब अभी बाबू आवत हवे। तो संगवारी हो, आप मन बहुत झन मन मोला डीएम करके, मैसेज करके पूछत रहे हो, बहुत झन मन कमेंट भी करके पूछत रहे हो कि ये प्रमाण पत्र जो हेवे वो काक सेती मिलिस हवय करके। त मैं आप मन ला बता दूं संगवारी हो कि हमर नागपुर में युवा ब्रिगेड गणेश उत्सव मंडल की तरफ से बहुत बड़े दही हांडी रखे जाथे। त वहाँ ना मोला भैया मन इनवाइट करे रहिस हे स्पेशल घर में आके। त ये जो प्रमाण पत्र हे ना संगवारी हो, वो नागपुर में जो जितना भी इन्फ्लुएंसर हेवे ना, जेमन ह क्रिएटिंग करथे अच्छा अच्छा, त ओ मन ला इनवाइट करे गे रहिस हे। अउ अहो सौभाग्य मोर कि मोला फर्स्ट टाइम कहीं मतलब प्रमाण पत्र मिलिस हे। बहुत ज़्यादा अच्छा लगिस हेवे संगवारी हो। अउ मोला सब कुछ याद आत रहिस हेवे, काबर कि जब टिकटॉक टाइम में मैं वीडियो बनाल धरे रहे हों ना, त एमे से बहुत झन कार्यकर्ता मन जो हवय ना, ओमन दोस्त भाई जैसे हवय, ओ टुरा मन चिढ़ावय, मोला पता हे का, जेन गाना में रील बनाते हो ना, ओ गाना में चिढ़ावय। त आज उही मन ह मोर प्रमाण पत्र दिस ना, बहुत अच्छा लगिस हेवे। अउ हाँ संगवारी हो, बहुत झन मन बोलत रहिस हवय कि भैया ला भी साथ में लेके जाना रहिस हेवे करके, त मैं ओला बोले हव चल करके, काबर कि जो भी हव आज, जैसे भी हव आज, मैं अपन पति के वजह से ही हवव, काबर कि मोला आगे बढ़ाए के पीछे सिर्फ अउ सिर्फ ओखर हाथ हेवे। वो सामने नहीं आइस हवे, ते जाइस हे करके, काबर कि वो मोर से ज़्यादा शर्माथे संगवारी हो। अउ यहाँ सिर्फ मैं ही नहीं संगवारी हो, बहुत सारा मतलब इन्फ्लुएंसर मन आए रहिस हवय, जो खुशी हेवे हवे खुशी वर्मा, वो भी आए रहिस हवे, लेकिन ओकर से ज़्यादा बातचीत नहीं हो पाइस हवे मोर, काबर कि मैं लेट रहे हवं अउ पीछे साइड में बैठे रहे हवं अउ वो सामने में बैठे रहिस हे, काबर कि वो जल्दी आ गे रहिस हवे अउ मोर घर भी जल्दी आना रहिस हे, काबर कि 11 बजने वाला रहिस हवे, त मैं जल्दी आ गे रहे हवं। अउ बहुत अच्छा अच्छा इन्फ्लुएंसर मन आए रहिस हवे संगवारी हो। अउ ये जो रहिस हवे दही हंडी के आखिरी पड़ाव रहिस हवे, जेला कि गुलशन नगर के शायद लड़का मन ह जीतिस हवे। अउ का बताओं संगवारी हो, मैं तो फर्स्ट टाइम देखे हूँ दही हंडी। हमर बस्ती में होवय, लेकिन मैं कभी जात नहीं रहे हवं। अउ एती भैया मन इनवाइट करे रहिस ना, त मतलब अच्छा लगिस हवे, इनवाइट करिस हवे, त नहीं भी जातेंव त अच्छा नहीं लगतिस करके गे रहे हवं। बहुत अच्छा लगिस हवे। अउ युवा ब्रिगेड वाले भैया मन ला मैं हा thank you बोलना चाहूँ, सब झन ला दिल से धन्यवाद कि मोला ए लायक समझे हो भैया आप मन ह। अउ अइसने मया दुलार बनाए रखू संगवारी हो आपो मन ह, अउ बाकी जनता जनार्दन मन ह। अच्छा लगिस हवे। मिलथन नेक्स्ट वाले वीडियो में। बाकी ये वीडियो कैसे लगिस तेला कमेंट करके बताहू संगवारी हो। अभी मोर पास में काम जो हेवे ना थोड़ा ज़्यादा हो गे रहिस हवे, अउ वीडियो बर टाइम कम हो गे रहिस हवे, त मैं ज़्यादा वीडियो डाल नहीं पाए हूँ। त आप मन ला अच्छा लगिस होही त लाइक कर दुहू, कमेंट कर दुहू अउ सब्सक्राइब कर दुहू। त मिलथन नेक्स्ट वाले ब्लॉग में संगवारी हो, तब तक बर बाय बाय, जोहार अउ प्रणाम।